इस्लामाबाद में आवां खे ख़बर ॾींदा हलूं त इस्लामाबाद में वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ जी सरबराही में क़ौमी सलामती कमेटी जो इजलास थियो, जंहिंमें अमेरिका में मुक़रर अॻूणो पाकिस्तानी सफ़ीर असद मजीद मुबीना धमकी वारे ख़त ते ब्रीफिंग ॾिनी आहे। पधिराई में क़ौमी सलामती कमेटी जे गॾियल इजलास जा मिंट्स बि पेश कया विया आहिनि। इजलास में आर्मी चीफ जनरल कमर जावेद बाजवा, ज्वाइंट चीफ ऑफ स्टाफ कमेटी चेयरमैन फिज़ाइया ऐं बहरिया जा सरबराह बि शरीक थिया आहिनि। इजलास जी पधिराई में चयो वियो त गुजनि इदारनि ख़त जी जांच कई है। जांच दौरान परॾे साज़िश जा सबूत न मिलिया। सिक्योरिटी इदारनि जो जांच जो नतीजो इहो निकितो आहे त का ॿाहिरीं साज़िश न थी है। इजलास में क़ौमी सलामती कमेटी जे गॾियल इजलास जे फैसलनि जी हिमायत कई है। अमेरिका में मुक़रर पाकिस्तान जे अॻूणे सफ़ीर असद मजीद क़ौमी सलामती कमेटी खे ब्रीफिंग ॾिनो ऐं ॿुधायो त वाशिंगटन में पाकिस्तानी सिफारतखाने खे टेलीग्राम वसूल थियो आहे। कमेटी इन टेलीग्राम ते ख़्यालनि जी ॾे वठ करे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।